नमस्ते, नमस्कार, प्रणाम, स्वागत रहलै अपने सबके मगही सीरीज के फेसबुक पेज में। और अपने सबके आए जे तराई मधेश के मगहियन हीरो जे कही अपने सबके भेंट करबा चाहब जे ई दूगो किसान से जे वास्तव में आइ तक कोनो किस्म के सेवा सुविधा नहीं लग अपन जीवन में सबसे बड़का उपलब्धि आ दोसर में एगो जन बन में काम क के अपन जीवन चला रहल व्यक्तित्व जे दूगो व्यक्तित्व है जे अपन पूरे रियल भेष में है, रियल कही इनका सबके जे कोनो किस्म के श्रृंगार पेटार आ कोनो किस्म के एना कंघी नहीं क के एगो किसानी जीवन में अपन सदा के जे सदा जगह अभी के जीवन बिता रहल है। एहि खेत में हम देख रहली जे दूगो किसान के रूप में एगो रामआशीष महतो जी और एगो राम प्रभु महतो जी हैं जे बिच्छन उपारि रहल हैं। आ अभी ई आषाढ़ के महीना में बरसात भेल है, खेत सब पनियाल है, पानी कसगर पड़ल है आ एन्हर से जे से अपन धुन पूरे जे से गला फाड़ि फाड़ि कऽ ढौसा बेंग से लऽ कऽ छोटका बड़का जे जते जाति के बेंग सब है सेहो अपन म्यूजिक दऽ रहल है। बगल में झुंगुर सब जे है सेहो एकदम से गीत गाबि रहल है और किसान सबके मन मोहि कऽ अपन किसानी में आनंद दऽ रहल है। आइ हम जे है से बटेश्वर गाँवपालिका वार्ड नंबर 1 सोनापुर अंतर्गत के ई दूगो किसान से कुछ जे है से तस्वीर अपने सबके देखा रहली। अपने सबके जानकारी करबो चाहब। देखियो ई जे है से किसान सबके खेत में जे पानी पूरे पनियाल है, आब एकरा जे है से गजार क के कादो क के एहिमे जे है से रोपऽ के काम हेतै। वही के लेल जे है से ई बिच्छन अखन उपारि रहल है। ई घोघी काका कखन से तू सब बिच्छन उपारि रहल छ? 7 बजे से। ई घोघी कैला ओढ़ले छ? तऽ प्लास्टिको के बना के ओढ़ि लेत ह, बोरे के छ ओढ़ले। काम करऽ पड़लै ने। ए और तऽ नहि छलै प्लास्टिक वाला। हमरा सबके नाम चलि जेतै ऊपरमे। आँय? ऊपरमे चलि जेतै। आब नाम ऊपरमे जेतै, आब देखऽ वाला तऽ आब देखऽ वाला के नजरमे तऽ ऊपरेमे जेतै नहि। केना बुझाइए कते दिन से ई किसानी पेशामे लागल छ? आँय? 50 60 65 बरस से। मतलब पूरे जीवन पूरे किसानिए में? हाँ, 65 बरस से। ई अपन खेत है कि दोसर के? केना है? दूसरे खेत है। केना रोज दे है काका? 500 के रोज दे है। खा पी कऽ? हाँ, खा पी कऽ साँझ तक। साँझ तक ला। हाँ। भिनसर से काम केली साँझ तक ला। हाँ। सब दिन जने में काम करते हल कि केना? जने बने में काम करै छियै। हाँ। कहियो काल अपना गाम पर रहली तऽ कुछो केली। कोन महीना सबसे बढ़िया लगे है काम करे तोरा सबके? ठंडा के समय रहे है तऽ ओहि महीना में काम कर फेर निमन लागल। जाड़ो में खटि गेली। काम करै छलै जाड़ नहि भेल। आ लोक तऽ कहतै आगे तपिते रहि जाइ छलैए। हमरा दुनू गोटे चलि जाइ छलियै तऽ माघ महीनामे अल्लू जे कमेलियै तऽ एकदम जाड़ होइए। आ तैयो हम 5-6 दिन काम केलियै विदेहमे। तेहन तेहन भेल। ए जाड़ो मौसम में मतलब काम करे में सहज बुझाय है। करिते रहियै। ई रोपनी के बेर में केना बुझाय है? रोपनी के बेर में तऽ जाड़ो होइ है, गर्मियो भेल। ए दुनू चीज होइ है। ये 60-65 वर्ष से खटै छी ने। हाँ। आइ से सब गमा लेने छ। 65 भऽ गेलै, 66 चढ़लै हमरा। ए उमेरे लिखा देने है बाबू कम में। हाँ। कम में उमेर लिखा देने है। हाँ। तेँ लऽ कऽ तऽ हमरा पुनि गेल रहितै। हाँ। मतलब 60-65 बरस से जैसे मतलब छोटे उमेर से जने बन में काम करते हल। बहुते की। कहियो देश विदेश जाइके नहीं सोचल काका? ओहि दिनमे देश विदेश नहीं न रहै। क्षमता नहीं रहै। कोई एके गेले नहीं रहै। कोई नहीं गेल रहै। घर परिवार पाले में दिक्कत नहीं भेला? दिकदारी दिक्कत की जब महीने कमा कऽ आधा पेट खा कऽ रहि जइयै कथी करियै? आदमी पुंगल के भुखलो रहि जाइ। ए कर्जा पैसा देबे नहि करै कोनो समयमे। हाँ। आब की करियै, भुखलो रहि गेलियै। पैसा उधार भेटै कते बुनि कऽ लबियै कि ने, हँ। तऽ चाउरे भेट गेल, हँ। तऽ चाउर लऽ लेली। हँ। कोनो ठाम धाने धान तऽ नहि होइ छलै, पैंचा पैंचा तऽ चाउर ताउर होइ छलै, तऽ अपना फेर कुटौली, हँ। फेर ओकरा दऽ देलक। एके बेर खा कऽ रहि गेल परिवार। हँ। अपने गेली हँ। तऽ 2 बेर तऽ खेली। हँ। आ बुनि तऽ रहै 2 नम्बरी। हँ, 2 नम्बरी की भेलै? 2 नम्बरी पहिलका वएह 2 किलो। ए 2 नम्बरी मतलब 2 किलो। हँ। हूँ। तेहन तेहन का गुजर गेलै जे कतेकके परिवार नहि रहितै आइ काल्हिमे, नहि रहतै, एखनके नहि रहतै। हूँ। हमरा सबके दिवस कटलकै से ओहने कऽ कऽ। अखन केकर मजाल है, केकर परिवार नहि रहतै, केहनो शक्ति हेतै हूँ। ओहो नहि रह सकैए अखन। हूँ। एक बेर खा कऽ भरि दिन बच्चाके फेर पालै छलैए दूध पिया कऽ। हूँ। आ रातिमे गेली भूखल दुखल अथी खेने पीने रहली कि नहि, दूध नहिए खेबै हम, कहिके बनि कऽ पानि पी लेब। आ बच्चाके देखियौ, आ परिवार साफे नहि खेतै रातिओमे तऽ ओहो मुश्किले भेलै। हूँ। तेहन तेहन जीवन पालने छियै, बड कठिन। साउन महीनामे अषाढ़ महीनामे एना बेंग बजैत रहै हँ। हँ। आ ई जे है से उपाड़ैत रहैत हँ, रुपा ई बिछन उखाड़ैके काम होइत रहै, एना रोपनीके काम होइत रहै, तऽ केना बुझाइत रहै? बड निमन समय लगै है, निमन लगै है कि ए, जे 5-7 गोरा रोपै है उखाड़ै है, हँ। कहिये जाकऽ पिक्चर देबह तऽ आरो निमन लगतै। ए, आ ये केकरा है ओते पास 10-10 गोरे रखने है। 10-10 गो सेहो रखने हेतै। आदमीके जेहन क्षमता हेतै तेहन जे छै जन बन के जैसा रोने हेतै ने। ए, कहियो सरकार तोरा सबके खोजी नीति केलकै कि नहि काका? ओनाहिये लिखली जन जनगिनती, ओनाहिये जनगिनती लिख लेलक आ कुछियो नहि केलकै कि कुछियो नहि। कुछियो नहि केलकै? कुछ नहि है सरकार। कनि घोघी ऊपर कला तऽ काका, मुँहे नहि देखाया ओहि काकाके। हँ। एहिके सरकार कथी है? सरकार अभी जे है से तोरा सबके कहियो खोजी नीति नहि केलकै से बात? कहियो नहि। ए, काल्हि खुमा बड़का बड़का मंत्री सब जे से दोसर दोसर के खेत में अषाढ़ 15 कहि कऽ खूब से मनौलकै धान दिवस। हँ। तोरा सबके कतहु खोजू लए नहि ने? कथी खोजतै? ई कोदारि चलबै छै 3 दिनसँ। हँ। हँ, कहाँ कोनो मालूम नहि। कोनो मालूम नहि। एगो के ए, खटली तऽ खटते के खटते। ये गाँवमे के ये मानव खौआ सब है या दल। हूँ। कहै हम कम्युनिस्ट छी, आ कम्युनिस्टके देखै छी हरा कुछ नहि है। हूँ। तऽ कम्युनिस्टमे वोट केना कऽ देबै हमसब? हम तऽ से कहै छी। आ दोसरो पार्टी वाला सब तऽ काका कहे बोलू ओहने भऽ गेलै, खाली खेबे करे है। हँ, सब खेबे खौकारे है बनल। मतलब जन बन में काम करे वाला सबके खोजी नीति नहीं करे है। नहि करै है कि देखै छहक कहियो। ई कमाइ खाइ वाला बढ़िआँ। गरीबके कोनो सहायता नहि है देशमे। जे अपन कागज मिला के खूब खेलक ओ खूब खेलक ने। हँ, खेलक। ए, कते कट्ठा रोपेगा काका? है। कते कट्ठा रोपेगा? एक कट्ठा तऽ रोपैके कदबा के। आब तऽ कदबो करला ट्रैक्टर बुझाइ चलि एलक खेत में। 12 कट्ठा केना रोपैके होइए? हँ। वही हेतै। हूँ। ए, बुनल के रोपैके। क्या दिन आयर कोन बनल हगा? काल्हि है परसू। ए, 2 दिन आयर कोन बनल हा? बुझैत रहले अगाड़िए कि आइ वर्षा हेबे करतै से कहि कऽ। हँ। कि इनारे से पटबै के जोगाड़ में रहे? इनारके जोगाड़मे छलैए। ए, ताले में पानि भऽ गेलै ने? पानिके छलैए। पानि पटबही पड़तै। ए, पटबऽ पड़तै। बलुआ माटि ओहिसँ सुखि गेलै? ओहिमे के छै? हँ, बलुआ माटि ओहिसँ बुझाइ सुखि गेलै ने? तो बलुआमे छै। ई ई कहिया बिछन गिरौने रहै काका? जेठ में? ए, तऽ लगभग 1 महीना भेलै ने कि 2 महीना? 1.5 महीनाके लपेट भेलै, काल्हि 15 गते है। हँ। 1.5 महीना भेलै। 1.5 महीनाके लपेट भऽ गेलै ने। ई कोन धान है? एकरा अथी कहै है सुखा सिंह। सुखा सिंह? वएह छै ने, वएह। ए, लाल लाल होइ है। दर्शक अपने सबके जानकारी करबऽ चाहब जे आइ हम 2 गो मगहिया किसान के साथे जे रियल